नमस्कार ओडिशावासी मु अभिमन्यु आपण देखुचंती आम शक्ति न्यूज। आज आपण मानक पई रहिछि केतोटी बड़ गुरुत्वपूर्ण खबर सेति खबर गुड़िक शेष पर्यंत देखिया मोर अनुरोध। आसंतु जानिबा आजिर प्रथम बड़ खबर। आजिर प्रथम बड़ खबर होछि आसंता मार्च 8 तारिख अंतर्जातीय महिला दिवस अवसर में सुभद्रा योजनार हिताधिकारी मानक द्वितीय किस्ती बाबद 5,000 टंका प्रदान करा जिवो। मुख्यमंत्री मोहन चरण माझी बुधवार यह घोषणा करिसेंती। राज्यर प्राय 1 कोटी महिला एही अर्थराशि पाइबे। सुभद्रा किस्ती राशि डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर माध्यम हित अधिकारी मानक दिया जाउथिबा बेले यह महिला सशक्तिकरण पई सहायक होईछि बोली मुख्यमंत्री कहिसेंती। डिसेंबर 1 तारिख सुधा 1,35,36,612 जन महिला सुभद्रा टंका पाइबाकू आवेदन करिसेंती। अद्यावधि प्रथम किस्तीर अर्थराशि को 3टी पर्याय प्राय 80 लाख हिताधिकारी को दिया जायछि। चतुर्थ पर्याय बाकी योग्य हिताधिकारी को आसंता जनवरी रे सुभद्रा टंका दिया जाय बोली पूर्व उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा कहिसेंती बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर आरपारी रे पूर्वतन प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह गुरुवार दिल्ली एम्स रे चिकित्सित अवस्था तांकर वियोग होईछि। स्वास्थ्यावस्था हठात बिगड़ी जबारु तांको दिल्ली रो एम्स रो जरूरीकालीन विभाग रे भर्ती करा जायतिला। सेठारे चिकित्सित अवस्था रे 92 वर्ष रे शेष निश्वास त्याग करिसेंती। परवर्ती खबर राज्य रे किछि दिन हेबो लघुचाप वर्षा प्रभाव रे अनेककर धान बिल रे पानी पसी फसल नष्ट होईछि। ये नै चासी चिंतार अछंती। तेबे सरकारक पक्षरु चासीक पई वर्तमान हेल्पलाइन नंबर जारी होईछि। वर्षा रे फसल क्षतिर आशंका थिले प्रथमे आपण पोर्टल रे जणैबे। कृषि रक्षक पोर्टल किंबा हेल्पलाइन रे जणैबे। हेल्पलाइन नंबर होउछि 1447 रे सूचना देबाकू परामर्श दिया जायछि। बीमा सहायता पई क्षतिर 72 घंटा मध्य जणैबा पई कुहा जायछि। उचित क्षतिपूरण प्रदान पई पदक्षेप निया जाय बोली समवाय मंत्री प्रदीप बळसमत सूचना दैछन्ति। परवर्ती खबर ओडिशा को मिलिछि 455 कोटी टंकार केंद्रीय अनुदान। केंद्र सरकार पंचदश अर्थ कमिशन ओडिशा पई एही टंका मंजूर करिसेंती। एही पांडे को राज्यर सबु पंचायत रे विकासमूलक कार्य रे खर्च करा जिवो। 2024-25 आर्थिक वर्षर द्वितीय किस्ती रे एही अर्थ राशि प्रदान करा जायछि। एथिरे ओडिशार ग्रामीण संस्था गुडिक पई द्वितीय किस्ती रो 377 कोटी 20 लाख टंका एवं प्रथम किस्ती रो बकेया राशि 84 कोटी 50 लाख टंका मिसा जायछि। एही पांठी राज्यर 30 जिल्लार समस्त 314 ब्लॉक अंतर्गत 6,794 ग्राम पंचायत पई रहिछि। एही टंकारे एठारे विभिन्न विकासमूलक कार्य करा जिवो। वर्ज्य परिचालना एवं पानीय जल जोगाण तथा वर्षा जल संरक्षण भली प्रकल्प एथिरे अंतर्गत हेबो बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर चाषी डाटाबेस करिवे मोहन सरकार। एसओपी जारी कला कृषि विभाग। जनवरी 1 रु आरंभ होबो चाषी मानकर पंजीकरण। मार्च मास शेष सुधा प्रस्तुत हेबो चाषी मानकर डाटाबेस। समस्त 30 जिल्ला रे हेबो चाषी मानकर पंजीकरण। पीएम किसान और कृषक ओडिशा हिताधिकारी प्रधानमंत्री फसल बीमा हिताधिकारी को एही प्रक्रिया रे अग्राधिकार देबे राज्य सरकार। आधार कार्ड दे पोर्टल रे पंजीकरण करिवे चाषी। मोबाइल नंबर और जमी पट्टा देबाकू पड़िबो। चाषी देइथिबा तथ्यर जांच करिवे आरआई। एथि पई जिला स्तर रे एडीएम रहिबे नोडल ऑफिसर। एही प्रक्रिया को आगे नेबाकू पंचायत स्तर रे कैंप करिबाकू विभाग पक्षरु निर्देश दिया जायछि। कैंप पई स्थान और समय निरूपण करिवे जिलापाल। एने जिला स्तर रे विज्ञप्ति प्रकाश पाइबो बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर विवाह पूर्व शारीरिक संपर्क नहीं गुरुत्वपूर्ण राय सुनाइछन्ते हाईकोर्ट। सहमति रे शारीरिक संपर्क दुष्प्रम नुह बोली कोर्ट पक्षरु कुहा जायछि। ब्रह्मपुर रे होइतिबा एक मामलार सुनाली बेले हाईकोर्ट को पक्षरु एही राय सुनाई दिया जायछि। विवाहर प्रतिश्रुति देई ब्रह्मपुर रे के सुदर्शन शारीरिक संपर्क रखितिबा नै अभियोग होइतिला। दुष्कर्म होइतिबा नै से अभियोग करिथिले। एही मामला को रद्द करिया पई से हाईकोर्ट को द्वारस्थ होइतिले। तेबे विचारपति जस्टिस राधाकृष्ण पटनायक एही मामला को रद्द करिसंति बोली सूचना मिलिछि। परवर्ती खबर ट्विन सिटी रे जीरो नाइट सेलिब्रेशन और नुआ वर्ष पई सुरक्षा व्यवस्था हेबो कड़ाकड़ी। चेकिंग ब्लॉकिंग सांग को जोरदार हेबो नाकाबंदी। एने पुलिस कमिशनर सूचना दैछंती। उत्साह उद्दीपना सह आसुची नुआ वर्ष जीरो नाइट सेलिब्रेशन पई शेष पर्याय रे पहुंचीची प्रस्तुति। 2024 वर्ष को विदाय देबा सह 2025 मसिया को स्वागत पई उत्साह सह सभ्य अपेक्षा करथिबा बेले सुरक्षा व्यवस्था नहीं अंटा भिड़िचंती कमिशनरेट पुलिस। निशासक्तों सह विरोध रे हेबो दृढ़ एक्शन। व्यापक हेबो ड्रंक एंड ड्राइव एविक्शन। किछि होटल और खाली स्थान रे जीरो नाइट सेलिब्रेशन पई अनुमति मिलिछि।
ଅବକାରୀ ବିଭାଗ ସହ ଆଲୋଚନା ସରିଛି। ଏଣୁ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା ପରିସ୍ଥିତି ବଜାୟ ରଖିବା ପାଇଁ ଟ୍ୱିନ୍ ସିଟି ପୁଲିସ ପୁରା ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଳମ୍ବିତ ରାତିରେ ବଡ଼ ଘୋଷଣା କଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ସୁଶାସନ ଦିବସ ପାଳନ ଅବସରରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଏକ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। 2 ବର୍ଷରେ 75,000 ନିଯୁକ୍ତି ଦେବା ନେଇ ମୋହନ ମାଝୀ ସରକାର ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପୂର୍ବ ସରକାରରେ 1.5 ଲକ୍ଷ ପଦବୀ ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖାଲି ପଡ଼ିଛି। ଆମେ 2 ବର୍ଷରେ 75,000 ନିଯୁକ୍ତି ଦେବୁ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି। ଏନେଇ ସମସ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହୋଇସାରିଛି। ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର 20,000 ଶିକ୍ଷକ ପଦବୀ ପୂରଣ ହେବ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପୁଷ୍ପା ପ୍ରିମିୟର ଶୋରେ ହୋଇଥିବା ଦଳଚକଟା ଘଟଣାର ପୀଡ଼ିତ ପରିବାରଙ୍କୁ 2 କୋଟି ଟଙ୍କା ଅର୍ଥରାଶି ସହାୟତା ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ପୁଷ୍ପା 2 ଦି ରୁଲ୍ ସିନେମା ଟିମ୍ ପକ୍ଷରୁ ଏହି ପୁରସ୍କାର ରାଶି ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ପୁଷ୍ପା 2ର ସ୍କ୍ରିନିଂ ବେଳେ ତେଲୁଗୁ ସୁପରଷ୍ଟାର ଅଲ୍ଲୁ ଅର୍ଜୁନ ସନ୍ଧ୍ୟାରେ ହଲ୍କୁ ଆସିଥିଲେ। ତାଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ ପ୍ରବଳ ଭିଡ଼ ହେବାରୁ ଦଳଚକଟାର ସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା। ଏଥିରେ ଜଣେ 35 ବର୍ଷୀୟ ମହିଳା ପ୍ରାଣ ହରାଇଥିବା ବେଳେ ତାଙ୍କ 8 ବର୍ଷର ପୁଅ ଡିସେମ୍ବର 4 ତାରିଖରୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆହତ ହୋଇ କୋମାରେ ଅଛନ୍ତି। ଏହାକୁ ନେଇ ବିବାଦ ହୋଇଥିବା ବେଳେ ଅଲ୍ଲୁ ଅର୍ଜୁନ ପୋଲିସକୁ ମଧ୍ୟ ଗିରଫ କରିଥିଲେ। ସେ ଗୋଟିଏ ଦିନ ଜେଲରେ ବି ରହିଥିଲେ। ଅଲ୍ଲୁ ଅର୍ଜୁନଙ୍କ ବାପା ଅଲ୍ଲୁ ଅରବିନ୍ଦ ଏହି ପୁରସ୍କାର ରାଶି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। କିମ୍ସ ହସ୍ପିଟାଲ ହାଇଦ୍ରାବାଦରେ ଚିକିତ୍ସିତ ହେଉଥିବା ଏହି 9 ବର୍ଷୀୟ ଶିଶୁକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ହସ୍ପିଟାଲ ଯାଇଥିଲା ବେଳେ ଅରବିନ୍ଦ ଏହି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କଲେଜ ନିର୍ବାଚନକୁ ନେଇ ଗୁରୁବାର ଏକ ବଡ଼ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ତାହା ହେଲା ଆସନ୍ତା ଶିକ୍ଷା ବର୍ଷରେ କଲେଜ ଛାତ୍ର ସଂସଦ ନିର୍ବାଚନ କରାଯିବ। କଟକ ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ଇଣ୍ଡୋର ଷ୍ଟାଡିୟମ ପରିସରରେ ଅନୁଷ୍ଠିତ ଏବିଭିପି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗ ଦେଇ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଏହି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ବୋଲି ଖବର ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭୁବନେଶ୍ୱର ସମବାୟ ବ୍ୟାଙ୍କର ଜମାକାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ଖୁସି ଖବର। 2015ରୁ ବନ୍ଦ ହୋଇ ପଡ଼ିଥିବା ଭୁବନେଶ୍ୱର ସହରାଞ୍ଚଳ ସମବାୟ ବ୍ୟାଙ୍କର ସମସ୍ତ ଜମାକାରୀମାନଙ୍କୁ ଜମା ରାଶି ଟଙ୍କା ଫେରାଯିବ। ଜମା ରାଶି ଫେରସ୍ତ କରିବେ ରାଜ୍ୟ ସରକାର। ଏହାଦ୍ୱାରା ସମବାୟ ବ୍ୟାଙ୍କ ଉପରେ ଲୋକମାନଙ୍କର ଆସ୍ଥା ପୁନଃ ପ୍ରତିଷ୍ଠାର ସହାୟକ ହେବ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଶ୍ରୀମନ୍ଦିର ରତ୍ନଭଣ୍ଡାର ମରାମତି କାର୍ଯ୍ୟ ଜାରି ରହିଛି। ଏସବୁ ଭିତରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ବଡ଼ ସୂଚନା ଜାରି ହୋଇଛି। ଇଂରାଜୀ ନବବର୍ଷ ଏବଂ ଛୁଟି ଯୋଗୁଁ ଆଗାମୀ କିଛି ଦିନ ଧରି ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ବହୁ ସଂଖ୍ୟାରେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁଙ୍କ ଆଗମନ ତଥା ଭିଡ଼ ଅନୁମାନ କରାଯାଉଛି। ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ଭିଡ଼କୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଡିସେମ୍ବର 28 ତାରିଖରୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଧାଡ଼ି ଦର୍ଶନ ହେବ ନାହିଁ ବୋଲି ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଫସଲ ବୀମା ନେଇ ବୀମା କମ୍ପାନୀମାନଙ୍କୁ ରାଜସ୍ୱ ମନ୍ତ୍ରୀ ସୁରେଶ ପୂଜାରୀଙ୍କ କଡ଼ା ଚେତାବନୀ। ଚାଷୀକୁ ଯଦି ହଇରାଣ କରିବେ କିମ୍ବା ଟାଳଟୁଳ ନୀତି ଦେଖାଇଲେ କଡ଼ା କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନେବେ ରାଜ୍ୟ ସରକାର। ମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ, ଫସଲ ବୀମା ନିୟମ କମ୍ପାନୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଲାଭ ପାଇଁ ନୁହଁ। ଏ ସମୟରେ ବୀମା କମ୍ପାନୀମାନେ ଚାଷୀମାନଙ୍କ ପ୍ରତି ସମ୍ବେଦନଶୀଳ ହେବା ଦରକାର। 28 ତାରିଖରେ ରାଜସ୍ୱ କୃଷି ସମବାୟ ସହ ଅନ୍ୟ ବିଭାଗ ବୈଠକ ରହିଛି ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ 2025 ଇଂରାଜୀ ନୂତନ ବର୍ଷ କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଉଭୟ ୱାଲ୍ ଏବଂ ଡେସ୍କ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। କ୍ୟାଲେଣ୍ଡରରେ ପ୍ରଥମ କପିକୁ ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ଲାଗି ହୋଇଛି। ଦେବାର୍ପଣ ହେବା ପରେ ଗୁରୁବାର ଉଭୟ କ୍ୟାଲେଣ୍ଡରକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଉନ୍ମୋଚିତ କରିଛନ୍ତି। ଡେସ୍କ କ୍ୟାଲେଣ୍ଡରରେ ରାଜ୍ୟର ବିଭିନ୍ନ ଶିଳ୍ପଙ୍କ ଚିତ୍ର ଏବଂ ବାଲୁକା କଳା ସ୍ଥାନିତ ହୋଇଛି। ସେହିପରି 7 ପୃଷ୍ଠା ବିଶିଷ୍ଟ ୱାଲ୍ କ୍ୟାଲେଣ୍ଡରରେ ରଥାରୂଢ଼ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଭବ୍ୟ ଚିତ୍ର ସ୍ଥାନିତ ହୋଇଛି। ଇଂରାଜୀ ନୂଆ ବର୍ଷରେ ପୁରୀ ଓ ଭୁବନେଶ୍ୱର ସ୍ଥିତ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ସୂଚନା କେନ୍ଦ୍ର ଗୁଡ଼ିକରେ ଏହି କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଗୁଡ଼ିକ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କ ପାଇଁ ବିକ୍ରୟ ସକାଶେ ଉପଲବ୍ଧ ହେବ। ଏହି ଅବସରରେ ଆଇନ ମନ୍ତ୍ରୀ ପୃଥ୍ୱୀରାଜ ହରିଚନ୍ଦନ, ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ମନୋଜ ଆହୁଜା, ଉନ୍ନୟନ କମିଶନର ଅନୁ ଗର୍ଗ, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଅତିରିକ୍ତ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ନିକୁଞ୍ଜ ବିହାରୀ ଧଳ, ଆଇନ ବିଭାଗ ପ୍ରମୁଖ ଶାସନ ସଚିବ ମାନସ ରଞ୍ଜନ ବାରିକ, ଶ୍ରୀମନ୍ଦିର ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକ ଡକ୍ଟର ଅରବିନ୍ଦ ପାଢ଼ୀ, ପୁରୀ ଜିଲ୍ଲାପାଳ ଓ ଆରକ୍ଷୀ ଅଧୀକ୍ଷକ ପ୍ରମୁଖ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଶା କରୁଛି ଆମର ଖବର ପ୍ରସାରଣ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭଲ ଲାଗୁଥିବ। ଯଦି ଆମର ଭିଡିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥାଏ, ଭିଡିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଭିଡିଓଟିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ।